बाखंया नां दु लाखय् प्याखंया बाखं। बाखं मुनातःम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे न्ह्याइ। छन्हुया दिनय् कृष्ण व कुबेर निम्ह चाःहिला वंवं छथाय् नापलात। नापलासेंलि निम्हय् सु बांलाः धइगु तर्क जुल। कृष्णं धाल, स्व, जिगु खुबी 16 व ग्वःपि निंतिं ला मोह याना तया, जि बांमलाः जुइ ला धाइगु। थुके कुबेरं धाइ, समस्त धन सम्पत्तिया मालिक ला जि जुयाच्वना, जि बांमलाःसा सु बांलाइ? इमिगु थ्व धेंधें बल्लाः क्वचाय्के मफुत। आः अथे मखु पासा, थ्व खँ पूवंक झी गोपीचन्द्र महाराजया दरबारय् वनाः सु बांलाः धइगु इन्साफ वइत याके मज्यू ला? कृष्णं धाल। थ्व खँय् कुबेर नं मन्जुर जुयाः निम्हं गोपीचन्द्र महाराजया दरबारय् उपस्थित जुल। इपिं वःगु खनाः निम्हय्सितं नं माःकथं स्वागत सत्कार यानाः छाय् बिज्यानागु थें धकाः प्रश्न यात। खः महाराज, जिपिं निम्हय्सिया सु बांलाः धइगु खँय् तर्क जुल। छःपिन्सं न्ववाना बिज्यायेमाल धकाः वयागु खः। उकिं छःपिन्सं थ्व खँ निर्णय याना बिज्याहुँ। इमिगु प्रश्न न्यनाः महाराज गोपीचन्द्रया ला फसार जुल। कृष्ण बांलाः धायेत कुबेर तंम्वय्का वनी, अथे जुइवं वइगु धुकूया फुसुलो जुइ। उखे कृष्ण नं तंम्वय्के ज्यूम्ह मखु। महाराज गोपीचन्द्रं थ्व खँय् मेकथं हे कूटनीति म्हितेमाःगु खनाः दुग्यंक बिचाः यानाः धाल, आम खँ ला जिं निर्णय याये हे मछिं थें च्वं। छाय्धाःसा छःपिं निम्ह स्वयाः ला जि हे बांलाः, जिं स्वयाः ला छःपिं निम्हं बांमलाः थें च्वं। उकिं बांलाः धइगु खँय् निर्णय यायेत छथाय् देशय् च्वंम्ह चन्द्रासुर राजायाथाय् वनेमाली। वइ म्ह्याय् छम्ह दु। व राजकुमारी मिजंतय्गु ला ख्वाः हे मस्वसे च्वनाच्वन। गुलि बांलाःम्ह जुइ बिचाः या। उकिं वं बांलाः धाय्के फत धाःसा व हे बांलाःम्ह जुइ, थथे ज्यू ला? थ्व खँय् इपिं निम्हय्सियां चित्त बुझय् जुल। अनंलि इपिं स्वम्हं सरासर महाराज चन्द्रासुरया दरबारय् थ्यंकः वन। सु न्हापा वने धइगु खँय् ग्वला तयाः स्वःबलय् न्हापा कुबेर निं वनीगु जुल। गोपीचन्द्र राजा छम्ह ग्वला तयेगुलिइ मच्वं। कुबेर चन्द्रासुर राजाथाय् उपस्थित जुयाः थःगु धुकूया ताःचा लःल्हाना तयेत राजाया म्ह्याय् रानी यायेत फ्वं वया धकाः बिन्ति यात। कुबेर थें जाःम्हय्सियां फ्वं वंसेंलि राजां थःम्ह महारानीत धयाः थः म्ह्याय्के न्यंके छ्वत। महारानी वनाः न्यना स्वत, कुबेर धाःम्ह मिसा ला कि मिजं? राजकुमारीं न्यन। व ला मिजं खः, महारानीं धाल। अथे जूसा जिं मिजंतय्गु ला ख्वाः जक हे स्वये मखु धकाः राजकुमारीं लिसः बिल। का मानय् मजू धकाः रानीं लिसः ब्यूवल। कुबेर छ्यं क्वछुकाः पिहां वन। आः कृष्णया पाः वल। कृष्ण थें ज्याःम्हय्सिनं धाःवल धकाः राजा खुसि जुयाः रानीपाखें म्ह्याय्के न्यंके छ्वत। कृष्ण धइम्ह मिजं ला कि मिसा? राजकुमारीं न्हापा थें न्यन। कृष्ण ला मिजंम्ह हे खः, रानीं धाल। अथे जूसा वइगु ख्वाः नं स्वये मखु, राजकुमारीं लिसः बिल। कृष्ण नं खिन्न जुयाः पाउँ ख्वाः तयाः पिहां वल। इपिं निम्हय्सितं नं सत्कार मयाः। आः छंगु पाः वल का, छ हुँ धकाः कृष्णं गोपीचन्द्र राजायात धाल। महाराजा गोपीचन्द्र ला चलाख, आसे, जि प्यन्हु खुन्हु लिपा जक वने धकाः मवं। उकिं छुं दिनयात इपिं छथाय् बासं च्वनाच्वन। गोपीचन्द्र राजा ला न्हिथं याकःचा पिने वनीगु। वं राजदरबारय् वनीम्ह मैंयाया तसकं घनिष्ठ सम्बन्ध सुनाप दु धइगु खँय् ब्वाँय्सु याना जुल। अथे मातुमालाः जुजुं छम्ह धाइमां बुरी नाप राजकुमारीया क्वातुगु सम्बन्ध दु धइगु सीकाः वया धाइमांयागु छेँ लुइकाः म्हसीकाः वयाथाय् छेँय् क्वथा छकू कयाः बालं च्वनाच्वन। जि न्हिनय् छकः निकः जक वयेगु, द्यनेत मखु धकाः धाल। धाइमांनं थ्व खँ याउँक सकार यात। अले छक्वः पतिकं वं धाइमांयात साःसाः भिंभिं नकीगु। अथे यायां व बुरीयात ल्हातय् कयाः व राजकुमारीं छाय् मिजंतय्गु ख्वाः मस्वः, छकः न्यनाब्यु, छन्त जिं लय्ताय्के धकाः न्यागू असर्फि ल्हातय् तयाबिल। व बुरिं गोपीचन्द्र राजायागु मनय् च्वंगु खँ मस्यू। असर्फि खंबलय् ला बुरी ला मोह जुल। छन्हु धाइमांनं राजकुमारीयात छ्यनय् सिँ स्वयाच्वंबलय् तिजक न्यन, मखु हो मैंया, छं छाय् मिजंतय्गु ख्वाः मस्वयागु? आमथे जोबन जाया वये धुंकल, छुं कारण अवश्य दइ, जितः धा। अहँ, थ्व मिजंतय्गु ला ख्वाः स्वये मखु, राजकुमारीं तप्यंक लिसः बिल। थुके बुरी धाइनं न्यनाच्वनी, छन्त मचांनिसें खिच्व कयाः दुरु त्वंकाः ब्वलंकाः तयाः छाय् जितः उलि हे धाये मज्यू ला? इत्यादि धयाः मिखाय् ख्वबि तये थें याइगु। अथे जुसेंलि मैंया ला कायल जुल। उकिं वं छन्हु थःगु गुह्य खँ कन। सुयातं नं कने मखु धयागु खःसा न्यँ। न्हापायागु जन्मय् छम्ह राजकुमार नाप जिगु विवाह जुल। जिपिं थुलि ला व लुसि थें मिलय् जुयाः वंवंथाय् नापं जुयाच्वना। छन्हु सिकार वनाच्वनाबलय् छथाय् वनय् दुने छगू रमणीय थासय् निम्हं छकः विश्राम याना। जिं राजकुमारी मुलय् छ्यं दिकाः छकः द्यना। लिपा दनाः स्वयां ला छगः ल्वहंतय् जिगु छ्यं दिनाच्वन। राजकुमार ला बेपत्ता। गुलि ख्वयाः हालाः गनं हे दुगु मखु, बहनी जुल। हिंसक जन्तुत वल, जितः सास्ती यात, तर स्याःगु मखु। अथे हे जि दुःख व शोकं सिनावन। जि स्वयाः नं बांलाःम्ह मिसा दयाः मखा, व मिजं नं त्वःतावन। उकिं उबलय्‌निसें जिं मिजंतय्‌गु ख्वाः मस्वयागु खः। आः थ्व खँ छं सुयातं नं कने मते। राजकुमारीं थःगु मनया खँ प्वंकल। दे, छाय् धन्दा, जिं नं कनी ला, धाइमानं धाल। कन्हय् खुन्हु गोपीचन्द्र राजा वल। न्यने धुन ला? राजां न्यन। धुन धकाः जुक्क खँ वृत्तान्त कनाबिल। राजा खुसि जुयाः 10गू असर्फि ल्हातय् तयाबिल। थुखे कृष्ण व कुबेरया राजकुमारी बिहा याये मखनाः कूनयाच्वन। गोपीचन्द्र राजा धाःसा न्हिथं पिहां वनी, लिबाक दुहां वइगु, ज्या छु, खँ छु, छुं हे कनी मखु, अजू चायापु। इमिसं न्यनी, ग्व, छ वनीगु मखु ला? गन जक वना वयेगु छ? का, वने का छन्हु, राजां धाइगु। थथे छुं दिं बिते जुयाच्वन। छन्हु गोपीचन्द्र राजां धाल, अहो, जितः ला साप हे म्हाइपुसे च्वन, छकः लाखय् प्याखं क्यने नु। कृष्णं ढोलक थाइ, कुबेरं भुस्याः थाइ, जि लाखय् जुयाः प्याखं हुइ, मज्यू ला? थ्व खँय् निम्हय्सियां मन्जुर जुल, आः छु मानि? लाखय् पोशाकया फुक्कं सामान झःझः धाय्क पुन। कृष्ण थें ज्वंम्ह ढोलक थानाः कुबेरं भुस्याः थानाः गोपीचन्द्र जुजु लाखय् ख्वाःपाः तयाः प्याखं हूबलय् सारा सारा जनता ला मुग्ध जुल। गुलि नासलं ल्यूगु प्याखं, मनूत ला मुग्ध जुल। छकलं हे जुजुया दरबारय् नं खँ थ्यन। रानीं नं दरबारय् छकः प्याखं हुइके मज्यू ला धकाः राजायाके आग्रह यात। मैयां गथे यानाः स्वइ ले? राजां न्यन। मैयायात पर्दा दुने तयाः स्वइके ब्यूसा ज्यू, रानीं धाल। पर्दा दुने च्वनाः स्वयेगु खँय् मैया नं मन्जुर जुल। राजदरबारय् चुकय् लाखय् प्याखं हुइकल। थुलि बांलाक प्याखं हुल, राजा रानी सारा भारदारत ला मोहित जुल। प्याखं सिधय्काः राजां लाखय् जूम्ह सःताः सिरपाः बीगु घोषणा यात। लाखय् जूम्ह सरासर वयाः सिरपाः फयाः काः वल, तर ख्वाःपाः धाःसा उलाः मवः। आम लाखय् ख्वाःपातं त्वपुयाः सिरपाः काये मज्यू, ख्वाःपाः उलाः ब्यु, अले सिरपाः का, राजां आज्ञा जुल। महाराज, जिं थ्व ख्वाःपाः उले मखु, छाय्धाःसा जिं मिसातय्गु ख्वाः हे स्वये मखु धइगु जिगु प्रण खः, लाखय्नं धाल। अथे धाःबलय् राजाया मनय् झन उत्सुकता बढे जुल। आम थथे धइगुया छु कारण दु धा, राजां धाल। आम कारण ला छं कने हे माः। ख्वाःपाः उले हे माः धइगु आज्ञा जूसा थन च्वंपिं मिसात फुक्क छखे चीका ब्यु, अले ख्वाःपाः उलाः खँ कने का धकाः अन च्वंपिं मिसात जम्मा हे खने मदय्क चीकल। पर्दा दुने च्वंम्ह मैया ला द हे दु। अले व गोपीचन्द्र राजां लाखय् ख्वाःपाः उलाः वृत्तान्त खँ कन। महाराज, न्हापायागु जन्मय् जिं राजकुमारी छम्ह विवाह याये धुंसेंलि जिपिं थुलि मिलय् जुयाः सुखमय जीवन बिते यानाच्वना। छन्हु सिकार वनाबलय् रमणीय वनय् दुने छथाय् विश्राम याना। जिं राजकुमारी मुलय् छ्यं दिकाः पलख विश्राम यानागु साराक्क न्ह्यः वल। लिपा दनाः स्वयां जिगु छ्यं ला छगः ल्वहंतय् दिकाः राजकुमारी बेपत्ता जुयाच्वन। गुलि जिं लाय् लाय् बुयाः सःता, न्हय्गू वन चाःहिलाः मात्तुमालाः राजकुमारी लुया मवः। जि स्वयाः नं बांलाःम्ह मिजं सुं दया मखा, व राजकुमारी व लिना वंगु जुइ। उबलय्निसें जिं मिसातय्गु ख्वाः स्वयेगु मखुत धकाः प्रण याना। इत्यादि वृत्तान्त खँ ठिक्क व राजकुमारीगु विपरीत यानाः कंबलय् अन पर्दा दुने च्वंम्ह राजकुमारी ला सह याये मफुत। जितः न्हापायागु जन्मय् त्वःतावंम्ह छथें ज्वंम्ह हे बेइमान मिजं जुइ, राजकुमारीं धाल। थुखे राजां नं जितः त्वःताः ध्वाखा नकूम्ह मिसा छथें ज्वंम्ह हे खः धकाः निम्हय्सियां मुखामुख जुल। मिजंतय्गु ख्वाः स्वये मखु धाःम्ह राजकुमारीं नं तंया झ्वःकय् पर्दा झातपात सालाः न्ह्यसः लिसः यात। अन दरबारय् ला हलचल जुल। मेपिं महारानीत व सकलें स्वः वल, इमिगु खँ न्यनाः अजू चायाच्वन। अले सकलें राजदरबारपिं मुनाः छप्वाः म्हुतुं हे अवश्य नं थुपिं निम्हं न्हापायागु जन्मय् कलाभार जुइमाः। वं वइत माः वन, वं वइत माः वन। परस्पर थुमि ला प्रेम द हे दु। उकिं इमित ब्याहा यानाबीमाः धइगु खँ सर्वसम्मत जुसेंलि राजां नं थः म्ह्याय्‌यात विधिपूर्वक हे अन ह्वंकाः ब्याहा यानाबिल। उखे कृष्ण व कुबेर निम्हय्सियां धन्य गोपीचन्द्र राजाया बुद्धि धकाः वइत हार्दिक बधाई बियाः थःथःगु थासय् लिहां वन। उलिंचे बाखं थुलिं।